हेलो गाइस गुड मॉर्निंग जय माँ समली आटा देखुन सकाल सकाल मुझे चली बाहरी पड़ी आ सूर्य भगवान उदय होते बेले मुझे टिके देखे देछे आना चलुली मुझे बहुत अंधारू चलुली हेले इटा उजाला हो जाइला न देखुन उजाला मीन 5:30 एंता होचे जल्दी ही उजाला हो गला इटा इन स्क्रीन रे बहुत माने बहुत सारा दुसुचे बाकी सामने से ना दुसुते उजाला आटा मुई घर के पलई आसी न आ घर के आसली के देखन नेनी के रुटी गरम करके दे नेली आड़े मोर कचरा थिला किचन रो सब बाहर नहीं करे थी सीधा नेली बोले बारियाड़े देखली कि पानी पड़ला न ऊपर भरुली बोले आउ देखुन इटा आम बारी रे केनता सुखा सुखा हो जाइए सब देखी देखी क्या करमी आसे मुझे झाड़ू मारी पलाली क्या कर सब काम एका संगे ही हेसी सब को झाड़ू मारला भितर देखुन कपड़ा मन पड़ला न इे बासन पड़ी इे पानी आसूचे बोले चुटकी मारिकी आउ के न हो चुटकी मारले ना हबार बहुत मेहनत करवार पड़सी चुटकी मारले सब कामटा हुए नहीं इटा देखन मुझे सब धुई धुआ पकईकर इटा मुई पानी सब भरी दौचे भीतर के आसली बोले इटा सब सफा सुतरा करदेली आ बोतल मैंने सबके गुटेक नेबार पड़सी इन गुटे सिन गुटे देखुन सब आड़े गुटे गुटे पड़ी थी से इटा सब देखुन किचन रे भी गुटे पड़ी थिला एंदा करके घर सारा खोजबार पड़सी देखुन केन केन जगार मैंने खाली बोतल रोचे देखुन सब जगार सब बोतल सब नेली बासन सब टिके थिला आ सब जाऊे सब काम करमी इे पानी भरबार पड़सी इे सकाल सब काम करबार पड़सी एंता कि एतकी 45 मिनिट पानी आवा सेतकी भीतर सब किछि करबो आटा मोर सांग घर लगी मूला शाग तुला हो जाइला टिके थिला बोले मोर सांग घर के टिके दिया हला आटा आम घर जेहेतु आम 3 माई छुआ अच्छु 4 लोक निनी घरे तो खन नहीं सेतकी छुआ मैंने टिके टिके शाग खाइबे बोले आमर लगी टिके इटा कर दउछु आटा क्या करमु बोलिकी इटा देखुन मैं नाश्ता बन पलि जाइए जेने रुटी थिला बोले गरम कर पलि जाइली आउ निनी लगी सस आउ रुटी नहीं गली मोर लगी देख चिकेन 2 पीस आलू चिकेन 2 पीस थिला आटा आम छुआ इटा मिसिकी खाई दउछु आउ से ऊपर रुटी थिला से तलटा थिला आउ इटा देखुन पनीर आम घरे आई थिला जेहेतु मते पनीर बहुत पसंद यार बहुत बढ़िया लगसी आ सेतकी भीतर मुझे नहीं करी पलि जाइला देखुन निनीर 2टा रुटी आउ मोटा इे रहा 2टा रुटी जेनटा इटा तलटा थिला मैं कही से लगिटा इड़ सियाड़ हो जाइए आ फुलकोबी तो देखुन गाधेगिरी पलि आईचे आ केनता दिशुचे आम क्यूट क्यूट दिशुचे ना क्यूट क्यूट दिशुचे आम खरारे पलि आईचु बाहर के देखुन आम रंधा अच्छे अधा माछ हो गला न पनीर चिली टिके हो गला आटा कर्मी निनी के जाइछन माने आनी आमर मजामस्ती चली क्या करमा रंधा बड़ा किसी ध्यान ना बापा गले जे आ पूरा बिंदास आमर आम जाना खुलु खाइलु सेन्ता हो तुलसी गछ देखुन पूरा सुखी गला न जेहेतु आम पानी ना देवा माने टच ही ना करबार सियाड़े आउ काली परदिन ठानु धुआ धुई होगी सब कपड़ा लता धुईकि जाऊँ सफा सुतरा होकर देमु पहला पानी आ पूजा पाठ सब करमु निनी के गुधेकरी मुई पलि आइली फिर रांधी और रंधा भितर देखुन माछ भाजी देथिले गुटे साइड में माछ कषुचे इटा आउरा कढ़ी पत्ता देकर कराऊे देखुन सरसों बेसर आम सरसों बेसर पूरा फाइन बटाएसी देखुन पूरा फाइन माने जिते फाइन हवा से बटाएसी बहुत ही बढ़िया लगसे एंता बनाले विश्वास करुन आ जितकी बेल तो कसले कि सेतकी बेल तो पिता ना लगे स्लो करके कसब कि तार तेल छाड़ला तो बिल्कुल भी पिता ना लगे लोग सरसों बेसर के कसन नहीं बाकी यहाँ माने कषिदेव तेल रे कि जल्दी ही छाड़ी जाए आटा मीट मसला टी देदेली आतापर इन देखुन मोर ग्राइंडर जार टिके पानी देकर फिर ढाली नेली आ तेल छाड़वा तो इटा ही मुई कषिदेमी आ देखुन हल्दी आ मिर्चा पाउडर भी मुई दे देछे आ टमाटर भी सिनो ही बाटी देथिली मो मसला रे पकईगिरी बोले से टमाटर नहीं देवार ना मैं टमाटर भी देमी आम घरे देखुन देखुन मुई 5 मिनट लगे ढापी देथिले स्लो करी बोले तेल छाड़ी देलान आटा मुई आमुल 4-5 खोल पकईदेली क्या करी आम घरे खटा बहुत खाएसन खटा नहीं हेले माछ नहीं कौन एटा देखुन तेल छाड़ी गलाने मोटे फिलहाल इन जना नहीं पड़बार बाकी रियल रे जना पड़ूला तेल छाड़ला न आटा मुई पानी ढाली देली जेते कि मते लागबा
ଆଉ ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗ୍ସି ଏନ୍ତା ଥରେ କରିକି ଦେଖୁନ୍। ଆଉ ଏନ୍ତା କର୍ବ କି ନି ଯେତ୍କି ମୋଟା କଲେ ବି ସେତ୍କି ଭଲ୍ ଲାଗ୍ସି। ଆଉ ମୁଇଁ ନୁନ୍ଟା ଭୁଲି ଯାଇଥିଲି ଦେଖୁନ୍, ଆଉ ଥରେ ଦେଇକିରି ଇଟା ମୁଇଁ ଖାପି ନେମି, ନହେଲେ ଭଲ୍ ନାଇଁ ଲାଗେ, ମାନେ ଲେଟ୍ ହେଇଯାଏସି। ଖାପି ନେଲା ମାନେ ଜଲ୍ଦି ହେଇଯିବା। ଆଉ ଇଟା ଦେଖୁନ୍ ଫୁଟିଗଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ବେଲେ ଇଟା ମୁଇଁ ଭାଜ୍ଲା ମାଛ୍କେ ସବୁକେ ଇଟା ମୁଇଁ ଦେଇନେମି ଗୁଟେ ଗୁଟେ କରି। ଆଉ ପାଖେ ପାଖେ ଦେଲା ମାନେ ଲଟ୍କି ଯାଏସି, ସେଥିର୍ଲାଗି ଅଲ୍ଗା ଅଲ୍ଗା କରିକି ମୁଇଁ ଦେଇ ଦଉଚେଁ। ପାଖେ ପାଖେ କଲା ମାନେ ବାଢ଼୍ବ ସେତ୍କି ବେଲେ ପୁରା ଲଟ୍କିକିରି ଥିସି, ମତେ ଭଲ୍ ଲାଗେ ନାଇଁ, ସେଥିର୍ଲାଗି ଇଟା ସବୁ ଅଲ୍ଗା ଅଲ୍ଗା କରି ଦଉଚେଁ। ଆଉ ଆପଣମାନ୍କୁ ମାଛ କେନ୍ତା ଲାଗ୍ସି ମତେ କହେବେ। ଆମ ଘରେ ଜହ ଖାଏସନ୍, ମତେ ସେତେ ଭଲ୍ ନାଇଁ ଲାଗେ। ମୁଇଁ ଚିକେନ୍ରେ ପା କଲେ ମତେ ଚିକେନ୍ ବହୁତ୍ ଭଲ୍ ଲାଗ୍ସି। ଆଉ ମୁଇଁ ମୋର୍ ସାଇଡ଼୍ରେ କାଣା ବନଉଚି ଯେ ଦେଖୁନ୍, ଇଟା ପନିର୍ ଚିଲି କରୁଥିଲି। ପନିର୍ ଚିଲି ଲାଗି ଇଟା ଛାନିକିରି ମୁଇଁ ରଖି ସାର୍ଲିନ ଯେନ୍ଟା, ଇଟା ଦେଖୁନ୍ ପୁରା କେତେ ନରମ୍ ହେଇଛେ। ଆଉ ପନିର୍ ଚିଲି ବନାବାର୍ ଲାଗି ଇଟା ମୁଇଁ ଗ୍ୟାସ୍ରେ ତ ସରି ଯାଇଛେ, ଗ୍ୟାସ୍ ବୋଲି ହିଟର୍ରେ ଇଟା ମୁଇଁ କରିଦଉଥିଲି। ଆଉ ବହୁତ୍ ହି ବଢ଼ିଆ ଲାଗୁଥିଲା, ବିଶ୍ୱାସ୍ କରୁନ୍ ବହୁତ୍ ଟେଷ୍ଟି ଥିଲା। ମୁଇଁ ଇଟା ଫୁଲ୍ କୁବିର ବନେଇଛେଁ, ଚିଲି ସବୁ ଜିନିଷ୍ର ବନେଇଥିଲି, ବାକି ପନିର୍ର କେବେ ନାଇଁ ବନେଇଥାଇ। ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖିକିରି ଇଟା ବନେଇଥିଲି ଏକ୍ଚୁଅଲିରେ କେନ୍ତା ବନାସନ୍ ବୋଲିକିରି। ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ରେ ଦେଖ୍ଲି, ବାକି ଦେଖ୍ଲି ମାନେ ସେମ୍ ଯେନ୍ତା ଆମ ଫୁଲକୋବି ଚିଲି ଯେନ୍ତା ଥିସି ସେନ୍ତା ହିଁ ଥିଲା ବୋଲେ ମୁଇଁ ଥରେ ଦେଖ୍ଲି। ଆଉ ମୁଇଁ କହେଲି ଚାଲ୍ ବନାସିଁ, ଯେନ୍ତା ଲାଗ୍ବା ଲାଗ୍ବା ବୋଲିକିରି ଦେଖ୍ଲା ବେଲେ ବହୁତ୍ ହି ଟେଷ୍ଟି ଲାଗୁଥିଲା। ଭଲ୍ ଲାଗ୍ସି ଚିଲିଟା, ଫୁଲକୋବି ଚିଲି ଏଛେନ୍ ତ ଠଣ୍ଡା ମାସେ ଇଟା ଫୁଲକୋବି ମିଲ୍ବା ଯେ ତାର୍ ଚିଲି ବନେଇକିରି ଖାଏଲେ ଭଲ୍ ଲାଗ୍ସି। ଆଉ ଇଟା ଗରମ୍ ଗରମ୍ ଖାଏମୁ ବୋଲିକିରି ଲାଷ୍ଟ୍ରେ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲି ମୁଇଁ। ଇଟା ଲାଷ୍ଟ୍ରେ ଯାଇକିରି ବନେଇଛେଁ, ନିନିକେ ଗୁଧେଇକିରି ସବୁ ରଖି ଦେଇଥିଲି। ଆଉ ଯେତେବେଲେ ମୁଇଁ ମାଛ୍ ବନାଲି କି ନି ସେତ୍କି ବେଲେ ତ ଗ୍ୟାସ୍ ଥିଲା। ଆଉ ତାପରେ ଇତାର୍ ବେଲ୍କେ ସରିଗଲା ଗ୍ୟାସ୍ ବୋଲେ ହିଟର୍ ଆନ୍ଲି। ଆଉ ଦେଖୁନ୍ ଆମେ ଖାଇ ପିଇ ସାର୍ଲୁ। ଆଉ କପ୍ଡ଼ା ନେଇକିରି ଗଲା ବେଲ୍କେ ନିନିକେ ତାର୍ ମୁଡ଼େ ବୋହିକିରି ନେମି ବୋଲିକି ତାର୍ ନାଟକ୍ ଚଲେଇଛେ। ଆଉ ସେ ସବୁବେଲେ ଏନ୍ତା କର୍ସି। ଆଉ ଦେଖୁନ୍ ତାର୍ କାମ୍, ମୁଇଁ ବି ବ୍ଲାଙ୍କେଟ୍ ଗୁଟେ ଧରିଥିଲି, ମୁଇଁ ଖାଲି ହାତେ ନାହିଁ ଯିବାର୍, ମୁଇଁ ବି ବ୍ଲାଙ୍କେଟ୍ ଗୁଟେ ଧରିଥିଲି। ଆଉ ଇମାନେ ଆଏଲେ ଖାନା ପିନା କଲୁ ବୋଲେ ତ ହୁଏ ନାଇଁ ଜଲ୍ଦି। ଆଉ ତାର୍ ହର୍କଟ୍ ଖାଲି ଦେଖୁନ୍, ସେ ସାନ୍ ବେଲୁ ବି ଯେତ୍କି କପ୍ଡ଼ା ଇଟା କରିଥିବ ସବୁ ଏକା ସାଙ୍ଗେ ଦେବ ତାକେ। ଟିକେ କପ୍ଡ଼ା ଯଦି ଦେଲ ତାକେ ବିଲ୍କୁଲ୍ ପସନ୍ଦ୍ ନାଇଁ। ତାକେ ଯେତ୍କି କପ୍ଡ଼ା ବି ଉରିଥିବ ସବୁ ଦେବ। ମତେ ବ୍ଲାଙ୍କେଟ୍ ବି ମାଗୁଥିଲା, ଏତ୍କି ବ୍ଲାଙ୍କେଟ୍ କେ ମୁଇଁ ଉଠେଇ ନାଇଁ ପାର୍ବାର୍, ସେ ଉଠାମି ବୋଲୁଥିଲା। ଲାଷ୍ଟ୍ରେ ଦେଖ୍ଲା ଉଠେଇ ନାଇଁ ପାରେ ବୋଲିକିରି ଆଉ ଚୁପ୍ଚାପ୍ ହେଇଗଲା। ଆଉ ଦେଖୁନ୍ ବ୍ଲାଙ୍କେଟ୍ ଗରମ୍ ଅଛେ ବୋଲେ ଯାଇକି ଲିପ୍ଟି ନେଲାନ। ଆଉ ତାର୍ ପରେ ମୁଇଁ କିଛି ଭିଡ଼ିଓ ନାଇଁ ବନେଇ, ମୋର୍ ମୁଡ଼୍ ଏନ୍ତା ପେନ୍ ହଉଥିଲା ଯେ ଆଉ ନାଇଁ କର୍ନ। ତାର୍ ବଦେ ଇଟା ନେକ୍ସଟ୍ ରାତିର ହି ଇଟା ବନେଇଛେଁ, ଖାଇଲା ବେଲେ ଟିକେ ବନେଇଥିଲି। ଏତେ ମୁଡ଼୍ ପେନ୍ ହଉଥିଲା ଯେ ଆଉ ନାଇଁ କର୍ନ। ମୁଇଁ ବହୁତ୍ କଷ୍ଟେ ମୁଇଁ ଭାତ୍ ବନେଇଛେଁ, ସେତ୍କି ବି ନାଇଁ ହଉଥିଲା ମୋର୍ ଦ୍ୱାରା। ଆଉ ଇଟା ନିନି ଦେଖୁନ୍ ଆସିକିରି ମତେ ଲାଗୁଛେ, ରହୁଛେଁ।